पाकिस्तान समूरन मज़हबन लाइ महफूज़ मुल्क आहे। इस्लाम इंसाफ, रहम ऐं समूरन मख़लूक़नि लाइ एहतराम जोॻो हुकुम ॾिए थो। हुकूमत रवादारी ऐं गॾियल एहतराम जे माहौल खे हथी ॾियण लाइ पुरज़्म आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो बैनुल मज़ाहिब हम आहंगी जो आलमी हफ़्तो मल्हाइण जे मौक़े ते पैगाम चवे थो, मज़हबी स्कॉलर्स ऐं समाजी अॻवान मुआशरे में बराबरी जो किरदार अदा कनि। हू आलमी बिरादरी सां गॾिजी बैनुल मज़ाहिब हम आहंगी जो हफ़्तो मल्हाए रहिया आहिनि। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में बदअमनी फुरे चोरीअ जूं वारदातूं। करमपुर में नाके चौक पर हथियारबंदनि जी करियाना स्टोर ते का पोरू दुकान मालिक खे तशद्दुद करे रोक रक़म ऐं मोटरसाइकिल फुरे विया। दाऊदजानपुर में चोर घर में घिरी क़ीमती सामान वारे पिया। सुमरा पेट्रोल पंप वेझो हथियारबंदनि जी ट्रक ड्राइवर ऐं कंडक्टर खे यरगमाल पिड़ाए रोक रक़म ऐं ॿियो सामान पुफुर। ॼाम नवाज़ अली भरिसां कोट अब्दुल हकीम मिसकाणी में बिजलीअ जो ट्रांसफार्मर चोरी करण जी कोशिश। ॻोठाणनि जी मज़ाहमत बाद चोर फरार थी पिया। सेवण में बि फुर जूं 3 वारदातूं। मुरीद शाख भरिसां खंबड़ा थाने जे हद मां गुड्डू लिंक रोड क्रॉस बंद वठां डंपर ड्राइवर अगवा। लोहारी कश्मीरवासी आलम मज़ारी खे अगवा करे कचेड़ा खणी विया। इतला मिलण ते पुलिस लोहारी पुठियां कचेड़ा रवानी थी वई। भोजपुर भरिसां जमाल पुलिस चौकीअ ते कोकारी गैंग जे हथियारबंदनि जी का इतला ते पुलिस जी नफ़री पहुची वई। लोहारिन सां फायरिंग जी ॾे वठि पुलिस मौसूल पुलिस जी जवाबी फायरिंग सबबि लोहारी फरार थी विया। इलाइक़े खे कड़ो चाढ़े सर्च ऑपरेशन करे छॾियो। हमले खां पोइ कोकारी गैंग जे पुलिस चौकीअ ख़त्म करण लाइ पुलिस खे धमकी वीडियो सोशल मीडिया ते वायरल करे छॾी। उबारे जे रावती जे कचे में मुगवी जी बाज़िया विले पुलिस जो ऑपरेशन जारी। लोहारी सां फायरिंग जो सिलसिलो हलंदड़ पुलिस जो चवणु आहे त शर गैंग जो घेरो तंग करे छॾियो। जल्द मुगवी बाज़ियाब थींदा। अगड़ा के कचे वारे इलाइक़े में क़त्ल थियल जवान अफजल बेलीम जो केस दाख़िल। एक जवाबदार गिरफ्तार। FIR में 2 सुञातलनि समेत 11 ॼणनि खे जवाबदार तौरु नामज़द कयो वियो। पुलिस हिकु जवाबदार दिलजान सियाल खे गिरफ्तार करे वरितो, जहिड़े सां को बि वास्तो नाहे। नाहक फसाए पियो वञे। इल्ज़ाम हेठि नवीद अहमद सियाल जूं दाहूं। अमेरिका में वधीक एक जहाज किरी तबाह 6 ॼणा फोत। पड़ी मीडिया मूजिब पेंसिल्वेनिया रियासत जो शहर फिलाडेल्फिया में उत्तर ओभर वारे इलाइक़े में शॉपिंग मॉल वेझो नंढो जहाज किरण बैदि बाहि लॻी वई। हादसे में 5 ॼणा फोत थी विया। इंतज़ामिया तरफ़ां जहाज किरण वारे वाक़िए जी जांच बि शुरू। अमेरिका पाकिस्तान समेत 7000 खां वधीक गैर कानूनी रहंदड़ माण्हुनि खे गिरफ़्तार करे मुल्क बदर करे छॾियो। डोनाल्ड ट्रंप जे इक़्तिदार संभालण खां पोइ पहिरीं हफ़्ते में कार्रवाई। कैलिफोर्निया मां गिरफ़्तार थियलनि में 10 पाकिस्तानी बि शामिल। जबरी बेदख़ल कयल अक्सर माण्हुनि ते तशद्दुद जे वाक़िअनि में मुलविस हुजण जो इल्ज़ाम। अमरीकी परॾे वज़ीर जो सऊदी मनसब सां टेलीफोनिक राब्तो। मार्क्यू रूबियो शहज़ादे फैसल बिन फरहान सां गज़ा जे मुस्तक़बिल ते ॻाल्हि ॿोल्हि कई। ॿिन्ही अॻवाननि में शाम, लबनान ऐं ख़िते में गॾियल मफ़ाद अॻिते वधाइण ते ख़्यालनि जी ॾे वठि। अमरीकी परॾे वज़ीर सऊदी अरब सां इत्तिहाद मज़बूत बणाइण जो अज़्म कयो।